पावलान पडल्यात फुडार कितें चिंतनांनी बुडल्यात दुयेंतीक सुवात ना हॉस्पिटलां बोल्ल्यात बेडाना जावून जमनीर पासून न्हिदल्यात ऑक्सिजन मेळोंक ना जिवीत आपले हाल्ल्यात रोडोन गोरच्यांनी दिसां दिसोरां जाल्ल्यात कोण गिरेस कोण गरीब पोंतोर करूंक ना जाणटो वो नेणटो कोणाकूच सोडूंक ना निमणी नोदोर पासून घालूंक मेळोंक ना गोचाची मुठभर माती फावो जावूंक ना दोतोर नर्सांनी जाय तोच वावर केला दुयेंतीक वाटावंक दोळ्यांनी जीव आपलो दिला आवय भुरगीं रडटात सोडकार बापूय सोडून गेला ये पिडेन संवसाराक हालोयला कोणेच चिंतूंक ना नासलो बेपरवा करून जाय तोच लोक फसलो दुडुकिरेस काय आसोन फायदो जालो कसलो 2 वर्सां जायत आयलीं पिडा आजून सोंपूंक ना बिरात काळजांतली उणें जावूंक ना आर्गां तुका दोनयान तुवें आमकां जाणूंक ना बोगसोणें मागता तुजे कायदे पाळूंक ना बोगोस तूं आमकां कायदे पाळूंक